हीनामविद्रियवतु श्रीमहासरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। देवीं वाजमदनयन्त देवास्तां विश्वरूपा वसवो वदन्ति सा नो यज्ञे समुद्धर्दुहानाधे कुर्वायुष्मान्नपतिष्ठुरेत अयं मुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्ति गृह्णन्तु अयं मुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु शिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला त्रयो संस्करणा पुंसां सर्वतो जयमङ्गलं शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तदेव लग्नं सुजनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते दैवं स्मरामि यत्र योगेश्वर कृष्ण यत्र वार्धो धनुर्धरः तत्र श्रीविजयो सूर्यध्रुवाणि सम्पदं मम अनन्यास्तुतविन्दो मा वेदना पर्यवासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं नमाम्यहम् स्मृते सकलकल्याणभ्राजनं यत्र दायते पुरुषस्तमजं नित्यं भजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलं येषां हृदस्थो भगवान् मङ्गलायतनं वरिः लाभस्तेषां जयस्तेषां ततस्तेषां पराभवः येषामिन्देवरस्यामाहृतयश्चो जनार्दनः आपदामपहर्तारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते सुमनस्ते दन्तस्य कपिलो गजगर्निकः लम्बोदरस्य विकटो विघ्नराजो विनायकः धूमकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डसूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यप्पटे श्रुतयानपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे दुर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्तनजायते अभीप्यदान्तसिद्ध्यर्थं पूजतो यस्वरेरपि सर्वविघ्नस्तने तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमः। प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि। आजन्यां केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः। गोविन्दाय नमः। विष्णवे नमः। मधुसूदनाय नमः। त्रिविक्रमाय नमः। वामनाय नमः। श्रीधराय नमः। ऋषिकेशाय नमः। पद्मनाभाय नमः। दामोदराय नमः। शङ्करधराय नमः। वासुदेवाय नमः। प्रद्युम्नाय नमः। अनिरुद्धाय नमः। पुरुषोत्तमाय नमः। अधोक्षजाय नमः। आरसिंहाय नमः। अच्युताय नमः। जनार्दनाय नमः। उपेन्द्राय नमः। हरये नमः। श्रीकृष्णाय नमः। श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः। उत्तिष्ठन्तो भूतपिशाचाः एते भूमिबालकाः एतेषां प्रतिरोधेन ब्रह्मकर्म समारभे देवी गायत्री छन्दप्राणायामे विनियोगः ॐ भूः ॐ भुवः ॐ सवः ॐ महः ॐ जनः ॐ द्रवः ॐ सत्यं ॐ दर्शदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओमामो ज्योतिरसो अमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुरं ये మనసులో మమ అనుకోండి అందరూ కూడా మమ అనుకోండి యజమాన సోవాంత సమస్త దృక్షయ ద్వారా శ్రీ పరమేశ్వర మంత్రస్య పరమేశ్వర ప్రైత్యర్థం శుభాభ్యాం శుభే శోభన ముహూర్తే శ్రీ మహావిష్ణోః ఆగ్నేయ నవత్తమానస్య అత్యం బ్రహ్మణః నివేదార్థే శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వరమంతరే హరిహుగే బృహమపాదే జంబూద్వీపే భరతవర్షే భరతఖండే మేరోర్ దక్షిణదిగ్భాగే శ్రీశైలస్య ఆగ్నేయ ప్రదేశే मध्यप्रदेशे श्री नागरांबिका देवी समेत श्री नागलिंगेश्वर स्वामी देवालय सन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यवहारिक चान्द्रमानेन प्रभवाद षष्ठी संवत्सराणां मध्ये श्री क्रोधिनाम संवत्सरे उत्तरायणे श्री ऋतुर्माघमासस्य त्रयोदशोपरि चतुर्दश्यां शुभदिनौ भव्यवासरे सदानक्षत्रे शुभनक्षत्र शुभयोग शुभकरणे एवं विशेषण विशिष्टायां शुभदिनौ श्रीमां श्रीमदहाय
गोत्रोद्भवस्य रवीन्द्रनाथनामधेयस्य सुजातम्बनामधेयस्य कैशवनामधेयस्य बन्धुमतीनामधेयस्य नागपक्षिकानामधेयस्य यजमानस्य मुक्तिमानगोत्रोद्भवस्य चित्रसेनरेन्द्रनामधेयस्य उत्पन्नामधेयस्य भीष्मसायिनामधेयस्य रोहिन्द्रनामधेयस्य गोत्रोद्भवस्य श्रीनिवासनामधेयस्य विद्यानामधेयस्य अविनाशनामधेयस्य स्वातिनामधेयस्य समनश्रीनामधेयस्य आलस्यं అవుతుంది अस्माकं सहकुटुम्बानां सबान्धवानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य विजय वीर्य अभय आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थं धर्मार्थ काम्य मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थं मम जातक रीत्या गोचार रीत्या मम ये ग्रहाः अरिष्ट स्थानेषु स्थिताः तैस्तैः क्रियमाण भविष्यमाण वर्तमान वर्तिष्यमाण सूचित भावित आगामि सर्वारिष्ट दोष परिहार सिद्ध्यर्थं मम शरीर आरोग्यता फल सिद्ध्यर्थं मार्कण्डेय समान दीर्घ आयुष्याभि वृद्ध्यर्थं मम गृहेषु अष्टलक्ष्मी निवास सिद्ध्यर्थं श्री महालक्ष्मी अनुग्रहेण धनकनक वस्तुवाहन ऐश्वर्य कोशागारादि धन संपूर्णता सिद्ध्यर्थं महाशिवरात्रि पर्वदिन काले नागलांबिका देवी समेत श्री नागलिंगेश्वर स्वामी दिव्यानुग्रह सिद्ध्यर्थं स्वामिनः महास्तवन कलश पूजा अभिषेक महोत्सवं कर्म करिष्ये आदौ निर्विघ्नेन परिसम अवाप्यर्थं महागणाधिपति पूजाच्च करिष्ये कलशाराधनं करिष्ये कलशं गन्धपुष्पाञ्जले हस्तेनाभ्याकलशस्य मुखे विष्णो गण्डे रुद्रसमाश्रिता मूले ब्रह्मा मध्ये मात्रगणास्पदा वक्षोदसागरा सर्वे सप्तद्वीपावसुन्दरा दुर्वेदो सामवेदो चतुर्वणः अन्ये सुखदा सर्वे कलशान् समाश्रिताः आकलशयने सुधावने पवित्रे मनसिद्धने वृद्धेणे ज्ञानसमुद्यने आभोगाजनपुत्रर्वं दुष्टाभूतान्याप प्राणावापभव आपो नवापो मृतवाप सम्राणापो गिराणाप स्वराणाप सन्नागुस्याप ज्योतिगुस्याप यजगुस्याप सत्यमाप सर्वा देवता आपो भूर्भुवस्सुवरा भवं गङ्गेतमुने देवा गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधङ्कुरु कावेरी तुङ्गभद्रा नर्सवैन्यातगोदमे भागीरथी विख्याता पञ्चगङ्गा प्रकीर्तिताः कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष देवं सम्प्रोक्ष आत्मानं सम्प्रोक्ष असुरे देवरस्मादिदक्षुरप्राणविहनोः देहि भोगं दोपस्येम सूर्यमुच्चरं तममुदे हृदयानस्वस्ते अमृतं वै प्राणात् अमृतमाप प्राणानेव विधास्तान्मुपक्वगिरे स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानं तावत् त्वम्प्रीति भावेन हरिद्राकुण्डेस्तं शरणं कुरु हरिद्राकुण्डेस्तं महागणाधिपतिदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि नवरत्नखचित हेमसिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि
समर्पयामि उपचारिकस्नानम् आपोष्टामयो भवस्नानभूत्येतधानना महेरणाय दक्षसे लोभशिवनमोदसस्तस्य भाजगते अनः कुशलीनवमातरः तस्मारन्दमामभोजशिक्षया विदुर्विध आपोदनयधाजनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि अभिवस्त्रासुषान्दृशाभिधेनो सुदुगा पूजमानः अभिचिन्द्रावृत्तमेन हिरण्यामिष्टा रजनो देवसोमा वस्त्रार्थम् अक्षतां समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेः सहजं परस्तात् आयुष्यमग्र्यं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं फलमस्तु तेजः यज्ञोपवीतार्थं अक्षतां समर्पयामि गन्धं गन्धद्वारान्तुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणे ईश्वरेण सर्वभूतानां नामिवोपक्वये श्रियं दिव्यश्री चन्दनं समर्पयामि आयनेते परायणे दूर्वारोहन्त पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकानि समुद्रस्य ग्रहायणे अलङ्करणार्थम् अक्षतां समर्पयामि पुष्पाणि पूजयामि ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णिकाय नमः लंबोदराय नमः ओम विकटाय नमः विघ्नराजाय नमः कोटि सूर्य समत् निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वागी साध्य सुमनसः सर्व अर्धानां उपक्रमे यं नत्वा कृता कृत्याशुः तं नमामि गजाननं विघ्नेश्वर वीराय शुक्लमाल्याम् आभराय च ईशपुत्राय देवाय गणानां पतये नमः स्वामिनः मंत्रपुष्पं समर्पयामि प्रदक्षिण नमस्कारं साष्टांग नमस्कारं अनेक कोटि नमस्कारं समर्पयामि सर्वे भक्तजनाः महागणाधिपति दिव्यानुग्रह प्रसाद बल सिद्धिरस्तु तथास्तु यज्ञेन यज्ञमयं देवाः तानि कर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानस्य दन्ते तत्र पूर्वे स्वाध्यासन्ति देवाः गणपतिं यथास्थानं यथासुखं प्रवेशयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च तदकृत्वेन कलशपूजाक्षं कर्म करिष्ये अस्मिन् कलशेऽस्मिन् इमं मे वर्णश्रुतिहवमज्जातमृडय वाममस्तुराजके तद्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदास्ते यजमानो हनुर्भिः अहेडमानो वरुणे अभोधुंसमानः आयुप्रमोषेः अस्मिन् कलशे वरुणमावाहयामि स्थापयामि पूजयामि श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा लक्ष्मीगणाधिपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम निगृह्स्वेन समायुधैः आलेन हरितमापन्नैः इन्द्रियाय हि सहस्रयुगो अग्निर्विभ्राष्टिवसवः वायुस्वेकसितद्रुमः संवत्सरो विशोवर्णैः नित्यास्ते नुतरास्तव सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्यो वल्ली देवसेना समेत शिवकार्तिकेय सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवताम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि अस्मिन् कलशे ओम आसत्तेन तथा वर्तमानो निवेशयन्नमृतं मत्यञ्च हिरण्येन सवितारथेन देवो याति भुवना विपස්සन्न सूर्यग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि आप्याय सुदमेदुते विश्वतस्व मोष्ठयं भवावादशं मथे चन्द्रग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि अग्निर्मूर्धादिवक्कल्पदि पृथिव्या अयम् अपागुं प्रेतागुं निषुम्पदि अंगारकग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि उद्भज्यस्त्वाग्ने प्रजदाकृष्टेन मिष्टा पूर्ते सकुंशुर्गेधामयं च पुनः कर्मत्वस्तापतरं विमानमन्वादागुं श्रीत्वयदन्तुमेतं बुधग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि बृहस्पते अदेधर्यो अर्हाद्युवद्विहारि कृतमज्जनेषु यद्धेदयत्यवसत्तं प्रजातस्मासु द्रवणन्तेः चित्रं बृहस्पतिग्रहमावाहयामि
स्थापयामि पूजयामि शुक्रन्ने अन्यत्तदन्ते अन्यत्विषरूपे अहने गौरवादि स्वाहिनाय वदस्वदावो भद्राते भूषण्यहरातिरस्तु शुक्रग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि समग्ररत्नभस्करस्तन्नस्तपदसूर्यः संवातो वात्वरवा अपश्रितः शनेश्वरग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि प्रजानश्चित्राभवदोदे सदाग्रदुःसखा हयाततिष्ठया वृता राहुग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि केतुगृह्णन्न केतभेदेशो प्रियाभेषजे समशुभ्रजायताः केतुगणमावाहयामि स्थापयामि पूजयामि जातवेदसे सदवामसमहराति यतोदितः विवेदः सनत्परिषदुर्गान्विस्तानावैव सन्त्यं दुरितात्यग्निः अस्मत्कलशे दुर्गामावाहयामि स्थापयामि पूजयामि गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पदा आनः दधादनं गणपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि क्षेत्रस्य बलिना वयं गिरेणैव जयामसि दानसुम्बोषैत्रवासरामुदादिदृशे क्षेत्रमार्गमावाहयामि स्थापयामि पूजयामि जनयेन्द्रमयामहे ततो नो अभयं कृते मघवन्ति कृतमतन्न भूतये विद्युदप्रचोदहि स्वस्तथा व्यवस्थकर्मत्रः मृदोवसि वृषेन्द्रपुरयेतनस्य स्थिताभयङ्करः अभयङ्करमावाहयामि स्थापयामि पूजयामि वास्तोष्पचे प्रतीकानि हस्मान् स्वामेतो अनमेवो भवानः यत्र महे प्रतन्नाथस्य हिन्मये तत्त्वते चिन्तदुष्पते वास्तुपुरुषमावाहयामि स्थापयामि पूजयामि ब्रह्मादेवानां मधवीकवीनां ऋषिपुत्राणां महिषो मृगानां सेनामुद्धानां विदर्भनानां सोमपवित्रमध्ये तदेवन्त प्रणादेवी सरस्वदेवाजय धन्वाजनेवति धीनामग्रीवतु वाणी हिरण्यगर्भमावाहयामि स्थापयामि पूजयामि इदं विष्णुर्वचक्रमे त्रैधानतदेवदं समूढमस्य वागुं सुरे सप्तभुता वनापनं यत्र धीरा मनसा वाचमक्रतः अत्र सखाय सत्यानदानते भद्रेशा लक्ष्मीर्निघटादिवासी लक्ष्मीनारायणमावाहयामि स्थापयामि पूजयामि कद्रुद्राय प्रगेदश मे दिष्टमायतं विषे भूते वसन्तमगं हृदे गौरीमिमायुषकिलानि दक्षभ्येकपते द्विपदे साचतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषे सहस्राक्षरा परमेव्यमन्न पार्वती परमेश्वरमावाहयामि स्थापयामि पूजयामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृक्षोर्मुक्षीमामृतात् त्र्यम्बकरुद्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि अस्मिन् कलशे अष्टदिक्पालकदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि अस्मिन् कलशे वरुणमावाहयामि तीर्थराजमावाहयामि अपाम्पतिमावाहयामि मेरुपर्वतमावाहयामि कल्पवृक्षमावाहयामि किन्नरमावाहयामि गन्धर्वमावाहयामि वृक्षशृङ्गमावाहयामि नन्दीश्वरमावाहयामि एकादशरुद्रान्नावाहयामि द्वादश आदित्यान्नावाहयामि सप्तमात्रकदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि श्री नागराम्बिका देवी समेत श्री नागलिंगेश्वर स्वामी देवता सहित आलय परिवार देवता मावाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहयामि सर्वेभ्यो देवताः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि नवरत्नगलितं हेमसिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः समर्पयामि उपचारिकस्नानं समर्पयामि वस्त्रार्थं पुष्पं समर्पयामि यज्ञोपवीतार्थं पुष्पं समर्पयामि अलङ्करणार्थं पुष्पं समर्पयामि पुष्पाणि पूजयामि ओम नमः शिवाय शिवाय नमः महेश्वराय नमः शंभवे नमः पिनाकिने नमः शशिशेखराय नमः वामदेवाय नमः विरूपाक्षाय नमः कबर्धिने नमः नीललोहिताय नमः शंकराय नमः सुन्दरपानवे नमः खट्वांगने नमः विष्णुवल्लभाय नमः श्रीविष्टाय नमः अंबिकानादाय नमः श्रीकंठाय नमः भक्तवत्सलाय नमः भवाय नमः सर्वाय नमः त्रिलोकेशाय नमः श्रीकंठाय नमः शिवप्रियाय नमः उग्राय नमः कौमारवे नमः अंधकासुरसूदनाय नमः गंगाधराय नमः ललाटाक्षाय नमः कालकालाय नमः
महाबलये नमः भीमाय नमः परशुहस्ताय नमः भगवानवे नमः जटाधराय नमः कैलासवासिने नमः कवचने कठोराय नमः त्रिपुरान्तकाय नमः वृषाङ्गाय नमः वृषभादिरूढाय नमः विग्रहाय नमः सामप्रियाय नमः परमयाय नमः मूर्तये नमः नमः सोमाय नमः पंचवक्त्राय नमः सदाशिवाय नमः विश्वेश्वराय नमः वीरभद्राय नमः गणनाथाय नमः प्रजापतये नमः हरिद्रदेवसे नमः दुर्दर्शाय नमः गिरीशाय नमः गौरीशाय नमः अनघाय नमः चक्रभूषणाय नमः गिरितन्वने नमः गिरिप्रियाय नमः कृत्यवासाय नमः पुरावतये नमः भगवतये नमः प्रमाधिपाय नमः नमः सूक्ष्मननवे नमः जगद्वापिने नमः नमः योगकेशाय नमः महासेनजनक आदित्यम चंद्रभौमो बुध भृगुजान भानुजम राहुकेतु नत्वा नित्यम त्रिसंध्यम जगतु उदय लय स्थैर्य संपत्ति हेतु ज्योतिषचक्रे अश्वितारा उडुगण सहित मेष राश्यादि राशिन एतान आसक्त मूर्ति खचर सुरवरान भक्तितः प्रार्थयामः मंत्रपुष्पं समर्पयामि प्रदक्ष नमस्कारान् साष्टांग नमस्कारान् अनेक कोटि नमस्काराणि समर्पयामि।